एक रहले बबुआ कार्तिक मासे जनमेले भदौआ मासे हो। अरे रात दिन में घबरी सले गोतनिया लोग नाही अली गोतनिया लोग नाही अली। आलर बसवा कटाई बिछातवा बनाई भी हो। अरे घरे घरे छातवा भेजा भी गोतनिया सभया जई है। अरे घरे घरे छातवा भेजा इबी गोतनिया सभया जइहे। सासु के भेजबो नौनिया त ननद के बरनिया भेजबो हो। ललना गोतिनी के जई बोलिया वन गोतनिया हम पाइच। ललना गोतिनी के जई बोलिया वन गोतनिया हम पाइच। के करक देबो तीसी के तेल के करक कड़ू के तेल हो। ललना के करा के देबो ठंडा तेल गोतनिया हम पाइच। अरे के करा के देबो ठंडा तेल गोतनिया हम पाइच। सासु के देबो करू के तेल ननद के तीसी के तेल हो। अरे गोतिनी के देबो ठंडा तेल गोतनिया हम पाइच। अरे गोतिनी के देबो ठंडा तेल गोतनिया हम पाइच।